तो नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर KP राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गेल बानी हिंदी ट्रैक पर भोजपुरी होली सॉन्ग। बिल्कुल ब्लास्ट मैटर देवर भौजाई की मैटर बा। उम्मीद करते हैं ये मैटर रउआ सबके बेहद पसंद आई। ऐसे पहले रउआ सबसे एगो बात कहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी, नया नया मैटर रउआ सबके नइखे मिलत, रउआ बढ़िया से गायकी नहीं कर पाओत, तो अगर हमारा चैनल पे आ गेल बन दे चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। ऐसे रउआ सबन खातिर हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हम, हिंदी होखे या भोजपुरी होखे, हर एक प्रकार के सॉन्ग हमारा लग से बिल्कुल उचित चार्ज में मिली। लव सॉन्ग होखे, ऑर्केस्ट्रा सॉन्ग होखे, या बेवफाई सॉन्ग होखे, या झलकुटन होखे, या धोबी दासू गीत होखे, या विवाह गीत होखे, या निर्गुण होखे, या पूर्वी होखे, या विदाई गीत होखे, या भक्ति सॉन्ग होखे, हर एक प्रकार के सॉन्ग हमारा अक्सर हुआ सबके बिल्कुल उचित चार्ज पे मिली। तो चलिए देखिए आज के मैटर कौन बा, कौन लाए बा, कौन धुन बा। बहुत पुराना हिंदी धुन है कि हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, कि हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, अरे चाहे तो माने चाहे ना माने। तो यही ट्रैक पर हुआ सब खातिर लेके आ गए बिल्कुल हिट मीटर होली के। तो चलिए देखिए आज के गावे के कैसे बार हुआ सबके हम गा के भी बताओ तनी। देवर भौजाई की मैटर बा, देखिए कैसे गाओ कि सिखले बा होली में इल्म इनाया, कि सिखले बा होली में इल्म इनाया, देवर बेहाया फरल है बसाया, देवर बेहाया फरल है बसाया, भर के पिचकारी में मोबिल है लाया, कि भर के पिचकारी में मोबिल है लाया, देवर बेहाया फरल है बसाया, देवर बेहाया फरल है बसाया। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। ऐसे पहले रुआ सबसे एगो बात कह भैया कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही, रुआ सबके खाली समझा सकिले, बता सकिले, ये रुआ ऊपर डिपेंड करता, रुआ जितना बढ़िया से के गा सकी, नया म्यूजिक बनवा के जितना बढ़िया से के गायकी कहते हैं उतना बढ़िया से होली में गाना बाजी। अगर हुआ कि अगर म्यूजिक भी बनवा के हर एक प्रकार के म्यूजिक हम लोग से बन जाए बिल्कुल उसी चार्ज पे, जैसा म्यूजिक चाहते हैं वैसे म्यूजिक हम लोग से मिल जाए। हर एक तरह के म्यूजिक हम लोग बनेला भैया। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया मैटर, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, हर हर बम बम, हर हर भोले।